पहिरें ॾींहं खां असां जंहिं केस में पंहिंजी इंक्वायरी जे तहत असां निकितल आहियूं, इहो त कोर्ट जो हिकिड़ो प्रोसेस आहे जंहिंमें असां हलूं था पिया। असांजे घरनि ते चढ़ाई करे राति जो पेट में माण्हुनि सां मिली पंहिंजे बंदि कमरनि में उन्हनि सां मीटिंग करे ऐं घरनि ते चढ़ाइयूं कनि था, त मां सम्झां थो त इहो त इम्पार्शली त हिते हिननि जी रही का बि कान्हे। ऐं इंस्ट्रक्शन वठी ऐं माण्हुनि जे घरनि ते चढ़ाई था कनि। माण्हुनि जे सुप्रीम कोर्ट हिननि खे चयो आहे त बाबा वञी एक्स काउंटर पकड़ियो, त एक्स काउंटर पकड़ण लाइ त हिननि खे कंहिं रोकियो कोन्हे। असांजे घरनि में एक्स काउंटर हिननि खे मिलिया हूंदा, जेके असांजे घरनि में एक्स काउंटर हिननि खे कयो। हिकिड़ा ई मज़मत जो की ॻाल्हि आहे, जेके इज़त वारनि जे घरनि ते अचे बेगुनाह कंहिंजे चवण ते उहे माण्हू जेके मुनशियात फरोश आहिनि उन्हनि जी खे तहफ़ुज़ ॾिनो थो वञे। IG साहब पाण पुलिसूं मोबाइलूं ॾेई, ॾुख जहिड़ी ॻाल्हि आहे त पुलिस खे इम्पार्शल थी हलणु खपे। जेके इंक्वायरियूं थियल आहिनि या जेके शयूं हिननि वटि मौजूदु आहिनि त उहे ज़ाहिर छागे त भउ आहे जेके माण्हू हिननि हिन महिल ताणी 5-8 माण्हू हिननि गिरफ़्तार कया आहिनि असांजे हिन जाबुली पट्टी हिन में। उहे माण्हू वीचारनि खे मारे न छॾनि क़रीबन, ऐं उहे हिन महिल चौथों 5 ॾींहुं आहे पुलिस वटि आहिनि, उहे ज़ाहिर पुलिस नथी करे। हिकिड़ो कूड़ो केस खणी वञी सुप्रीम कोर्ट में उन ते कनि, मां त सम्झां थो पोइ त सॼे सिंध जे एक्स काउंटर आहिनि, मां लखई माण्हू आहिनि जेके घुरिबल आहिनि केसनि में। IG सिंध खे अहिड़ो क़दम त सभिनि जे लाइ खणणु खपे। उहे टोटल जेके बि माण्हू आहिनि, अहिड़ा खोड़ माण्हू आहिनि जेके हिकिड़े असांजे ज़िले में 5-5, 10-10 हज़ार माण्हू एक्स काउंटर आहे, त उन्हनि माण्हुनि ते बि क़दम खणणु खपे। सिर्फ़ु असांजो नालो इस्तेमालु करे ऐं असांखे बदनाम करण जी कोशिशि कई थी वञे, इहा मज़मत जोगी आहे। ऐं इन शइ जी कानूनी हर हद ताणी वेंदासीं।